लइका एगो चुमा लेके आज भारत की धरती पर भोजपुरी में जौन गा के छोड़नी तो करे फिल्मी स्टार लोग नकल करेला। आ तू कहिया पूत जन्म ल कहिया राक्षस भइल बेटा नाव धैले बाबा। अरे चुमा लेके लइका एगो चुमा लेके लइका एगो बोलो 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 हो जाके ढुक जाई तारा मौगी के थी में ढुक के निकल जाई में से फिर कमलबास बन के जन्म ले ले। पक्का बहन चोद भाई ए तरह को माई एक के दूध पियत रहे लइका ऐसा है बार बार माई से कहे जे माई रे कबाल दी महतरिया हंसे जे हमर बाबू पियो आ पी के जियो न त तहर बाबू कबार के थकल है फिर तहरा से कबर वाला ना तू देकर जानम हो ऊ हम कहते नहीं ओकरा के लगल औरी बा बने लगा चुमा लेके लइका एगो हेही मुहे भागल है ढेर दिन से लह में लागल रहे कि ढेर दिन से लागल रहे लइका एक दिन भेटावे गइले कोलिया कि ऐसन बुझाई केहू छन देनी दागल है। अरे लइका एगो चुमा लेके लइका एगो चुमा लेके दागल है। लइका एगो चुमा लेके दुल्हे राजा तनी और लेवल बढ़ा दो टोन बना के। हमरे राजू बाबा हजारों हजार रुपया पुरस्कार देनी। हम सफर हमारे मित्र जिनके साथ में अनेकों बार दुगोला गाया जिनका नाम मनोज मिश्रा जी है उनको सम्मानित करने के लिए मैं आमंत्रित करता हूं कि मेरे तरफ से एक फूल माला आपको स्वागत करने के लिए आई बाबा जामापुर जीरा दी लुधियाना पंजाब गवले बने यहाँ संगे हम बहुत बहुत गौने प्रसंग का अच्छा गया था व्यास मनोज मिश्रा जी। बाकी आजकल हिड़न के जमाना में का हम बताएं बाकी तो हम बानी वैसन जे जैसन रहले वैसन बन जाइले। कलाकार पानी के आकार का होता है। हाँ जी बाल्टी में रखिए बाल्टी गिलास में रखिए गिलास मैदान में छोड़िए तो दरिया बन जाता है वही कलाकार होता है। नदी आज हमारे के टीका रहते हई है लंगड़ा हई ये दोनों के दोनों हमारे से जन्म है नहीं के लगातार सब बने ही आ दोनों आगल बने बराए ना नु तो ये पिटैला के डरात ने खंड से तोरना ले ये जानत रहे से कुछ बोलब जे हमने के केहू बोली हई ते को संगतिया ह ढेर दिन से रह गेल बा संगे ये कुछ बोलेला तो हम कहली कि जा दो हमार भाई हई जन बोलता है धरी करवा चोदी धरी करवा चोदी एकर बोली साहत नहीं है को दिन के जमल है। अब बतावा 22 गो पतल में अपना घरे हमरा के खाना लेके थरिया दिखाई यूट्यूब पर प्रचार हुई 22 गो पतल लगौले रहे आइटम पर आइटम हमरा के दे के खियौलो उतना के दामाद के सेवा ना बाकी अपना हो दामादा खाती रोटी सुंदर से सुंदर ब्याज लेके दौड़ेला आयर ले बाकी पहुनवा के देखले से गो हो ई त हमर बहिनी के हवाला हो रहे तो दामादा के खियाई तो बढ़िया से चढ़ी तो सुंदर बेटा भी आई आई देखी आई वीडियो हाय देखी कौन है बना के के कहल जात देख ली चैनल वाला खींच ले लो ये करे घर के फोटो हो 22 गो प्लेट में
हमारा के खाना खिया के चमचागिरी करे यही अजीता भाई चोट के है आइए हमरा के गाड़ी देता है देख लो बाबा खींच लिया लो सब लोग खींच लो देख ला बड़ा एक दिखा दीजिए हो के ये कमलवास कुंवर के चाट चाट के ब्यास बन गई हां आई लागल बड़ा हमरे के गाड़ी देबे देख 22 को पतल होई है में कतना पाहुन बाबू बढ़िया से खींच लो सल्ला सा पाहुन के मोलले बड़ा से कतना ही था काहे भाग गइला गरीले बा हमरा के ई पहले आओ मंच पर चला दे रे बुआ है जनले सही तब हमरे गाड़ी को दिया देख ली लाजे भाग एक करे घर है ऊपर वाला कोठा हां टूटा घर में गोइल बन जा बे, घर के बड़ शिकायत ना करें खाना का बड़ाई कर माई के घर बा घर तो बटुए की देख लियल जाए खियावे लगे भाई फोटो दिखाओ सतनी केसो अंबानी दिखा रे बबुआ खाना खियावे लगे के हो उनको फोटो दिखा दसना तई कर जनी है जे अब बताई रवा अभिषेक बाबा रौरे गीत गा के अभी दिल है के चार्जर 500 रुपया धो के गोल पकड़ी दतर रावरे गीत गा के हां जी हमरा से लड़ाई लड़ता रे हाउ कहतर के सोना गाछी के जितना राव रंडी हो खसगल के कहला तो सब राव बहन बेटी हो बोला बा। के कहला अरे बहुत सुंदर बात करनी है हां के कहला हे भगवान सारा घर के हम तो चाहिए हां जे केहू के ऐसन बेटी बहन मत जन्म ले हां जे वो जगह पर जाओ जहाँ हां राम राम न रहे दी भविष्य अंधकारमय हो हां चाहिए हम हां तहरो हम ना चाहो हाँ। ये तहरो घर के बेटी बहन जनता बाजार में आओ जोरे लंगड़ा केहू बाड़े बलिया भगवान बाजार में आओ हम तोहरो घर के चाहिए जोरे लंगड़ा हम वो आदमी हैं केहू के बेटी बहन के ना चाहिए केहू बहन कि कहीं चोदे जाके गलत जगह पर ओकर इस्तेमाल लोग करत होखे पक्का बहुत तेज देवे कहते रहे जे उ ससुर रहले ना बेटा बना तो श्रवण कुमार जैसन एगो उ श्रवण जे तीर लागल तबो ना कहले जे रे रजवा ते काहे मरले है एगो उ श्रवण एगो हे श्रवण के देखी देखिए मैं सवार के ता एगो हे श्रवण के देखी बिना बोलल ये दोनों के दोनों ई श्रवण जन भइल बड़े स हमरा के फुहर बोलत रे दोनों बाकी छोड़ी ना हमारा वो श्रवण से काम बा अनु हमारा हे श्रवण से काम बा छोड़िए श्रवण के दोनों के दोनों खत्म बड़ा से बहन चोदावना भविष्य बतावाला चुटकेला कल बड़े हां ओकरो के जवाब दिया दिया कहता कहू ते खड़ा होके हाय हाय